बता दो। हाँ। हाँ। काय की बना रही रोटी? मक्का की रोटी। मक्का की रोटी? हाँ। हाँ। मक्का की रोटी। हाँ। बरी की सब्जी। बरी की सब्जी? हाँ। हमने तो बिर्रा की रोटी और बरी की सब्जी खाई आज। हमने मक्का की रोटी और का कहत हैं कि बरी की सब्जी, अच्छी मूंग की बरी। अच्छी सिकजे के नहीं सिके? सिकजे अच्छी। अगर अच्छी नहीं सिकी तो बेइज्जती हो जाए तुम्हारी। ऐसे कैसे हो जाए बेइज्जती? जब अच्छी बने है तो बेइज्जती काय को हो जाए? हाँ। हाँ। का सब देख रहे हैं तुम्हारे लाने? हम देख रहे हैं, सो अच्छी बात तो आ देख रहे हैं। दो रोटी बनाई। हाँ। हाँ, दो में फर दो। अरे बन गई हैं दो और चार तो खे हैं। तो भाई गहरो देखत रहियो तुम्हारो मक्का की रोटी बन रही है बाई की, बर रही है कि सिक रही है, का हो रहा है? बर है न सिक है। अब देखत है, सबरे देख ही रहे हैं। अब तुम्हारा देख रहा है सो देखत रहे हैं और बरी और ओकी मक्का की रोटी खा ले हैं और का खा ले हैं। बरी नहीं खे, अच्छी खे हैं। हाँ, हाँ, सो बरी बनाई है। अच्छा, बरी के संग? हाँ, बरी की सब्जी, बरी रोटी नहीं, बरी रोटी काय को कहा? सो बई तो हम सोचा ना तर कही के बरी रोटी खा ले। अरे और ये सो कहूँ होत है कि बरी। कौन कौन को खाना मक्का की रोटी? बाई बना रही हैं, कमेंट करके बताओ सब जने। हाँ, दो ही सिकबे पे रोटी है, दो ही रोटी है, और दो ही रोटी के पीछे आदमी तो करत है कि दो रोटी खा है, कहे कि दो रोटी भंसार और डेंडू बेरा मिलत रेवे, यही के लाने कर रहे आदमी के नहीं। का बाई? हाँ। खाबो ही न होतो तो काय को करते? और का, खावे को कर रहा है। हाँ। मक्का की रोटी बना कर खा रहा है, जो खाने सो खा रहा है। पहले तो जोई जोई होत तो काय खाबे। अरे तो अब तो शौक से बना रहे हो, खा रहे। अब शौक से खा रहे, पहले परवस में खाने पड़त थी। हाँ, अब तो शौक से खा रहे। अच्छी घी से चौपा रहे। हाँ। और अच्छी बरी की सब्जी से खे हैं। सबकी लार टबक रही। हाँ, तुम्हारी न टबक जाए। देखो, रूपेश दीवान कह रहे हैं, हमें खुआ दे, एक कौरा ही खुआ दे चाहे। अरे, हम तो रोटी खुआ है, एक कौरा काय को खुआ है? अच्छा, पूरी खुआ दे। आओ। तो आज्ञा फिर तो जल्दी आ जा, जल्दी। देखो, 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 जा है हकीकत। टूट गई है मन मक्का की रोटी। वही पे धरो। टूट गई है, अब का करें? अब बता नहीं। अब देखो, ए में बनावे वालों की हकीकत पता चले कि आखिर कैसी बन रही रोटी। अब देखो, टूट गई है, अब हम उल्टा रही इसे। ये सब उल्टा रही, अब सेंगी की सेंगी बने ली। अब देखो, अब सेंकबे में कछु पता चले, दो टुकड़ा सेंको तुम। हाँ, हाँ। जा हल्की सी कुत्ता खावे बना दे। बाद की बलज्जा खाऊं थे। कुत्ता खा। बाद में कुत्ता को खुआवे। अब भाई यार तुम्हारो देखत रही तो मक्का की रोटी और बरी की सब्जी कहाँ गई तुम्हारी? धरी है करैया में। ले आओ देखें। देखो आदमी सबरे कह रहा बता दे। महेंद्र प्रजापति कह रहे हैं हम आ रहे। सबा टबक जे, लार टबक जे जी। तो भैया जा आ गई बरी की सब्जी, धनिया पत्ती डरी है और आलू और बरी, टमाटर। अब हमारे मुंह में से पानी आ गओ है और मानो रोटी बर गई है। नहीं बरी। धुंधा गई है रोटी। मक्का की रोटी। अब सब बिल्कुल जा सोच रहे, हम ही खाओ, एक एक कौरा तो टोर ही लेते। खुमान पाल कह रहे हैं, वाह, मजा आ गओ, गर्मा। और आदमी दोहरा ही रहे हैं। नहीं टूटी, सेंगी की सेंगी है। हाँ, तो आज्ञा देखो, सांची कह रही कि लाबरी। तनक दरक गई है। तनक दरक गई है भाई तो। कछु नहीं ना, टोर के तो खाने परत। हाँ। और रोटी अच्छी बनी है। खुमान पाल सीताराम मताई। सीताराम कर ले भाई। सीताराम भैया, सीताराम। हाँ, तो सीताराम कह दई है, और महेंद्र प्रजापति कह रहे हैं, हमें तो रोटी देख के मुंह में पानी आ गओ, का करें रामधई। और सब्जी देख के, सब्जी को हला दी तो। तो भैया करत जा भरी है और अब तनक देर बाद बाई को खावे की परी है। मजा आ गओ रोटी में। आहा, आहा, आगे भर गई मटेली। खा के बताओ बाई अब तुम। अब खाए। ओ तनी दे। खा के मतलब सुनीता राम सेवक विश्वकर्मा ने तो जीभ काट दई। देखो बाई, जा दिखा रही जीभ एक संग, जा ऐसी चाट लई उनने रोटी तुम्हारी। तो भैया जा है मक्का की रोटी, है मोटी मोटी, मगर कछु कछु है टूटी। मगर का करें, कौन सेंगी सेंगी लील ले आ है। बस तो अपन को टोट टार के तो खाने हैं, मगर मिल कहाँ रही मक्का की रोटी का। अच्छा। टोरो ने तो बेइज्जती करो। बेइज्जती नहीं कर रहे हम, जा सोच रहे। अब टूट गई तो का करें? देख रहे हैं कि तुमने एक ही अच्छी बनाई के सबरी। देखो जा। जे देखो टुकड़ा के टुकड़ा। अरे, आई यार लाइट चली गई हमारी। मानो देखो, ऐसो कछु नहीं है कि तुम्हारे को हम बता नहीं पाए। अरे चुप। बाई सोच रही थी मन में कि पतो नहीं चले, सो लाइट बुझा दई थी आहे उनने। और महेंद्र कह रहे हैं, हम सुई बनवा है अब रोटी और चनों की भाजी और जुनार की रोटी। अब भैया घी चढ़ गओ है हीटर पे, अब चुपरबे बारी है बाई रोटी। तो एक तो अब खाई के जे हैं, अब का है। हाँ, तो जो डाल गओ घी। आहा, लार टपके आई। आदमी के कितनी चटा है रोहित। रोटी में आगा मजा। रोटी में तो मजा आई गओ। घी तनक सो बचो। हमें 1 रुपये तनक सी कटोरी में सब्जी दे दी। एक रोटी खा लाए, अब मीड़ मार के, कॉलोनी बना के खा लाए एक रोटी की। खा ली। सबके मुंह में पानी आ ही जाए अब। अब काय खो। हाँ तो भैया हमारी कटोरी लग गई। हाँ। महेंद्र कह रहे हैं, एक ही खाने हमें तो। हाँ, वो तो हमें ये से खाने हैं, सबरे लला जावे। सबको बता बता के खाने, राजा राजा खावे, बिल्लू बिल्लू ढूंक रही। हाँ, महेंद्र प्रजापति कह रहे हैं, महेंद्र प्रजापति कह रहे भाई कि बहू के पाँव परे, मजा आगा रोटी देख के। हाँ, नमक का पता रोनी है कि नहीं है। आहा, आज्ञा, जा बन गई कॉलोनी। तुम सिखा ली, अब तुम काय देख रहे। हम अब भाई खा के आए थे बेर्रा की रोटी और अब भाई खान लगे मक्का की। अब का करें, एक आध तो डाढ़ाई में समा जात। कटोरी में बन नहीं रही है, सो अब तो थारी में मीड़ रहा है। अब नहीं चाहने। आहा, आहा, आहा। आगे हम तो ऐसा ही खात हैं, जौन के ना हाथ नहीं हो तो चम्मच से खाए। हम तो ऐसा ही खा लेत। जी, आ गई लाइट, आ गई लाइट। हाँ तो भाई, कैसे लग रहा? बताओ कैसी बनी रोटी? हमने खा ली, तुम्हारो टेस्ट बताओ। हाँ, सुनीता राम सेवक कह रही हैं, आहा, झिनझिनी चढ़ आई पाँव में। अब कह रही, "बहुत अच्छो टेस्ट आ रहा, हमारी तो लार टपक रही।" ऐसी बनाता ही है। हाँ, हम और बनाते सो को जाने कैसी लार टपकती बिल्कुल। अरे यार, पाँव की नस चढ़ गई। नस चढ़ी, अंटौड़ी चढ़ गई जरी। आह। जीभ चाट चाट के खा रहा है रोटी को। हाँ। अवधेश यादव कह रहे हैं भाई, हम पुरानी याद ताजा हो गई, ऐसे ही बनाती घरे पहले। हाँ। कहाँ की है अवधेश? हाँ तो भैया, अवधेश भाई के कहाँ की आओ बताओ तो तनक। सुनीता राम सेवक कह रही हैं भाई, मक्का की रोटी देख के हमें ऐसो लग रहा हो जैसे हमारी बहू की खबर आ गई हमारे लाने तो। और महेंद्र प्रजापति का है, आज की बहू बन है, बना के रोटी मक्का और जुआर की। देखो भाई, सब भी कह रहे हैं महेंद्र प्रजापति, आज की बहुआं पे तो बन है ही नहीं जुआर की। आज की बहुआं पे बन है जुआर की रोटी। अब तो देखत ही के हैं अकेली, कह दई के हमें देखत के रोटी को देखत, और बनावे की बेर आ है, सो कोनिया पकड़त। उठा थाली, न के हाथ में लेके खा। मजा आ गो भाई, सही में। अब देखो तुम हमारी देखा देखी खा रही हो ना, तो कौन खाती? हाँ, तो बाई की भी सानी बना लगी। तो भैया जा है बुंदेलखंड की रेसिपी। एक जने कह रहे हैं, सुनीता कह रही हैं भाई, अब ने खाओ, हमारे मुंह में तो पानी आ रहा। अब देखो तुम्हारा तो, अब तो पानी आए चाहे बिल्कुल बाढ़ आ जाए, मनो रोटी तो खे हैं भाई। महेंद्र प्रजापति कह रहे हैं, बहुत तनक धीरे धीरे खाओ ना तो ठंडा लग जाए। हम रोटी खा के आए हैं अब भाई, मनो लग नहीं रहा ऐसो के खावे पे खा रहे हूँ। हाँ। सत्यपाल लोधी कह रहे हैं कि हमने सी बहुत दिना से नहीं खाई है। खा ले, तुमने खा ली थी। खा ले। एक जने कह रहे हैं, विक्रम चाली राजा कह रहे, अबे की बहुएं पे तो पिसी की रोटी तक नहीं बनाता है। जा कछु ज्यादा बेइज्जती नहीं कर दई अबे की बहुओं की। काय? अब कोई कोई कहते हैं, हमने अपने पापा जी के यहाँ किया ही नहीं ऐसा, हमसे तो बनती नहीं है, हमारा तो मूड पे रहता है। रोटी न बेल तुम्हारी। एलर्जी होती है रोटी में। एलर्जी। एलर्जी हो रही। खावे में अकेली नहीं होते एलर्जी। और दा भैया, और दे। हाँ, अब तुम्हारा खा लीजिए। खा ले, सुखाने। अब नहीं खा, अब नहीं खाने। हाँ तो भैया, अरे बताओ कैसी कैसी लगी रोटी? हमें तो बिल्कुल टेस्ट ही नहीं आवा है, हमने एक ही नहीं खाई, तुम्हारे ने पूरी लील लाई। हाँ, अब तुम्हारा दूसरे का हाथ, अब तुम कहते कि तुम्हारे घरे आए और तुमने हमें रोटी नहीं दई आए, एक ही मारे हमने तो नंगारियाँ चाट लाई, तुम्हारे ने खा लाई रोटी। मजा आ, आह, आह, आह। तो भाई, कैसी लग रही? तुम और बता दी। हमें तो अच्छी लगी। अब बन रही है, क्या दोगे? अच्छी लग रही। तो भैया, बाई को भी अच्छी लग रही, तुमने तो बनाई है, अगर खराब भी लग रही होती तो भी कह देती तुम के हाँ अच्छी लग रही। तो भैया रो, अब राम राम करिए, हमोरों ने तो खा लई, तुमोरों ने तो देख लई, सो तुमोरो कहा है किस्मत बारी, हमोरों ने खा लई। भाई, अवधेश यादव कह रहा है बाई के पाँव परे। बाऊ, ए बाई। अवधेश यादव कह रहे हैं बाई के पाँव परे। हाउ का? कह दे खूब फरो, दूधो नहाओ, फूतो फलो। खूब फरो फूलो बच्चा। हाँ। हाँ, सब्जी छप जे हाथों से, सब्जी छप जे हाथों से ही करे रहो। हाँ। खाना ये खा रहा है भैया, खूब फरो फूलो। खूब फरो फूलो। और खा ले भैया, खाना खा ले, खूब फरो फूलो। तो भैया रो, मने आओ के नहीं आओ है। भैया, जैसी मन में आई सो कह दई। हाँ। बूढ़े तो आदमी है। हाँ। अब कछु की कछु के आउत बुढ़ापो तो आए। हाँ। तो भैया रो, सब जनों को राम राम। आज तुमोरों को बता दई हमने मक्का की रोटी, बरी की सब्जी। अब एक आध दिना बिर्रा की रोटी बना जो बाई। हाँ। सो अपन फिर चनों की भाजी के संग खें। हाँ। तो क्यों राम राम। राम राम।